कृपा से सब काम हो रहा है राम। बाप की कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। हाँ, मेरे आपकी कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। बाप की कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरे आप सब काम हो रहा है राम। मेरे आपकी कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे आपकी कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। ओ मेरे आपके कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। मेरे आपकी कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। आपकी कृपा से सब काम हो रहा है राम। मेरे आपकी कृपा से हो राम, सब काम हो रहा है राम। सब काम हो रहा है राम, सब काम हो रहा है राम। ओ रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। हाँ, रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। रामा भजो न सिया रामा, भजो न सिया रामा, भजो न सिया रामे हो राम। हाँ, सिया रामे रामे रामा, सिया रामे रामे राम। सिया रामे रामे राम, सिया रामे रामे राम। सिया रामे रामे रामा, सिया रामे रामे राम। सिया रामे रामे राम, सिया रामे रामे राम। गणपति महाराज पहले सुमरनी तुहि ला महाराज। जय हो, जय हो गणराज, पहली सुमरनी तुहि ला महाराज। जय हो, जय हो गणराज, पहले सुमरनी तुहि ला महाराज। जय हो गणराज, पहली सुमरनी तुहि ला महाराज। हाँ, पहले सुमरनी तुहि ला महाराज, पहले सुमरनी तुहि ला गणराज। पहली सुमरनी तुहि ला महाराज, पहली सुमरनी तुहि ला गणराज। हाँ, पहले सुमरनी तुहि ला महाराज, पहले सुमरनी तुहि ला गणराज। पहली सुमरनी तुहि ला गणराज, पहली सुमरनी तुहि ला गणराज। ए जगा दे मोरे भाग, पहले सुमरनी तुहि ला महाराज। जय हो। जय हो गणराज, पहली सुमरनी तुहि ला महाराज। जय हो, जय हो गणराज, पहली सुमरनी तुहि ला महाराज। जय हो, जय हो गणराज, पहली सुमरनी तुहि ला महाराज। चलो दीदी, चलो भैया, रामे गुन ला गाबो हो राम, रामे गुन ला गाबो, रामे भजन म भैया मने ला लगाबो हो राम, रामे के भजन म दाई हो मने ला लगाबो हो राम। चलो दीदी, चलो भैया, रामे गुन ला गाबो हो राम, रामे गुन ला गाबो हो राम, रामे भजन म दाई हो मने ला लगाबो हो राम, प्रभु के भजन म भैया मने ला लगाबो हो राम। गाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। हे आए हे पहुना सगा मन के भगवान राम। हे आए हे पहुना सगा मन के भगवान राम। तुहरे चरण ला हो रामा, चरण पखारौं राम। तुहरे चरण ला हो रामा, चरण पखारौं राम। धन धन हे मोरे रामा, नाचौं अउ गावौं। लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम। हे करी हरि नाम रे नाना मोर सुवाना, करी हरि नाम रे नाना नाम। करी हरि नाम रे नाना मोर सुवाना, करी हरि नाम रे नाना राम। हाँ, तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले सिया राम। बिरवा ला चौरा म लगा ले सिया राम। ए, तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले सिया राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले सिया राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, मोंगरा लगा दे कुआं पार म हो राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, मोंगरा लगा दे कुआं पार म हो राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, मोंगरा लगा दे कुआं पार म हो राम। तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले रामा, मोंगरा लगा ले कुआं पार। प्रेम से बोल गौरा गौरी की जय। अहो बस्तर मा दंतेश्वरी मैया, अहो तो गढ़ गढ़ बमलाई हो। सिया पहाड़, सिया देही दाई हो। रतनपुर महामाई हो, रतनपुर महामाई हो। प्रेम से बोलो शीतला मैया की, दंतेश्वरी मैया की। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। हे झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना। हे झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। झुलना मा ओ दाई झुलना मा, मच मच के झुल झुलना मा। हे सातो बहिनिया के एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा हो, एके भाई लंगुरवा। सातो बहिनिया के एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा। हे सातो बहिनिया के एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा हो, एके भाई लंगुरवा। सातो बहिनिया के एके भाई लंगुरवा, एके भाई लंगुरवा। हे भेलवा गाड़ा के डोरी लमा के, भेलवा गाड़ा के डोरी लमा के, झूला झुलावत हे झुलना मा। प्रेम से बोलो दंतेश्वरी मैया की, खप्पर वाली मैया की। नन्ना नन्ना हो नन्ना हो ललना। नन्ना नन्ना हो नन्ना हो ललना। नन्ना नन्ना हो नन्ना हो ललना। हे नन्ना नन्ना हो नन्ना हो ललना। हे नन्ना नन्ना हो नन्ना हो ललना। बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे राम। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। अहो छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरुदिन के कोरा मा जनम लेके राम अहो। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया कस बरते रहिबे राम। प्रेम से बोल घासीदास महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, अहो निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, अहो सुमिरौं मैं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल हनुमत लाल महाराज की जय। अउ यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, तदात्मानं सृजाम्यहम्। प्रेम से बोल अखिल ब्रह्मांड विष्णु महाराज की। अब गाँव के शीतला दाई सुमरौं सुमर शारदा माई हो राम। शीतला दाई ल सुमरौं सुमर शारदा माई ल राम। गाँव के शीतला दाई ल सुमरौं सुमर शारदा माई हो राम। हे सुमर शारदा माई हो राम। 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 हे गाँव के शीतला दाई ल सुमरौं सुमर शारदा माई हो राम। अउ सुमर शारदा माई हो राम। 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 फोकट में भज ले सीताराम। पति के पावन सीताराम। फोकट में भज ले सीताराम। पति के पावन सीताराम। पैसा लागे ना कौड़ी हो राम। सीताराम। पैसा लागे ना कौड़ी हो राम। सीताराम भाई सीताराम। छत्तीसगढ़ महतारी के दाई हो, हरियर गोदी में बइठे हे सियाराम। ये पावन धरोहर, पावन धरती, आप मन के गांव परछट्ठी किहिस सियाराम। जय सियाराम। अउ परछट्ठी में बोहावत हे मंदाकिनी, प्रयागराज त्रिवेणी संगम, पतित पावनी मानस रूपी गंगा के धार सियाराम। अउ अइसन धार में डुबकी लगावत आज के रामचरित मानस के सुनइया गवइया अउ सुंदर सुंदर दार भात के पोरसइया किहिस सियाराम। ए मंच में विराजमान अपन गुरतुर गुरतुर भाखा बोली ले बांध के रखइया उद्घोषक महोदय के श्री चरण ला किहिस सियाराम। ए मंच के निर्णायक गुरु जी के श्री चरण ला सुंदर ढंग ले कहाथे सियाराम। राजा दशरथ के समान बइठे हमर ददा मन ला सियाराम। माता कौशल्या कैकई सुमित्रा के समान बइठे हमर महतारी मन के श्री चरण ला किहिस सियाराम। लइका सियान बूढ़ा जवान अउ ए गांव के समस्त देवी देवता के श्री चरण ला पौंरी पखारत श्री शुभ लाभ छत्तीसगढ़ लोक के रामधुनी मंडली ग्राम लड़ेर के छोटे छोटे बालक के तरफ से कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे किहिस सियाराम। दाई हो कथे बड़ा भाग से मानुष जोनी मिलथे सियाराम। 84 लाख योनि ला भटके के बाद दाई, ये मानव के चोला मिलथे किहिस सियाराम। अउ अइसन मानव के चोला ला पाके दाई, हमर राम के चर्चा नी करेन, राम के चारी नी करेन, राम के गुण ला नी गायन दाई, ते मानव चोला कोई काम के नहीं किहिस सियाराम। दाई हो कतिक संजोग से दाई, ये विधि के विधान रचना रचिस सियाराम, कि तुंहर मन से एक बार अउ इही गांव में मुलाकात होए के अवसर मिलिस दाई, ये हमर मन के सौभाग्य हे किहिस सियाराम। महतारी हो, पहिली जमाना के डोकरी दाई मन हा अपन अचरा में पइसा ला गठिया के रखे दाई। पहिली जमाना के डोकरी दाई मन जियत होही, डोकरी दाई मन ला पूछ ले, अचरा म गठिया के रखे सियाराम। अब आजकल का आगे, साइड बैग आगे हे दाई, बैग आगे हे सियाराम। मोर कहे के मतलब ए हे सियाराम, अगर मोर कथा ला ध्यान से सुनहू दाई, अचरा म गठिया के रखहू मैया, ये सुंदर ढंग ले तुंहर जीवन में उतरही किहिस सियाराम। अउ आजकल के रिंगी चिंगी बरोबर करहू, साइड बैग बरोबर दाई हो, त धारे धार बोहहू किहिस सियाराम। महतारी हो, मोर कथा ला बताइस उद्घोषक महोदय, माता कैकई के चरित्र सियाराम। माता कैकई दाई पूर्व जनम में कोन रिहिस, का रिहिस, का का जनम ला धर के सियाराम, ये संसार में इतना सुंदर ढंग ले बताबो किहिस सियाराम। चलो महतारी हो, कथा प्रसंग के ओर बढ़थन दाई हो। ओकर ले पहिली अपन इष्ट देव गणेश जी महाराज ला समर्थन किहिस सियाराम। अउ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की। अउ गौरी के लाला अवे गजानन आवै रामा, अवे गजानन आवै रामा, अवे गजानन आवै राम। हे गौरी के लाला गजानन आवै रामा, हे गजानन आवै रामा, हे गजानन आवै राम। हे गजानन आवै रामा, हे गजानन आवै राम। हे गजानन आवै रामा, हे गजानन आवै राम। हे गौरी के लाला गजानन आवै रामा, हे गजानन आवै रामा, हे गजानन आवै राम। जय सियाराम। आवा महतारी कथा प्रसंग के ओर बढ़थन सियाराम। कथा प्रसंग हमर हावे माता कैकई के चरित्र के बखान करबो दाई हो। एक समय के बात हे दाई हो, भगवान भोलेनाथ माता पार्वती सियाराम कैलाश पर्वत में सुंदर ढंग ले बइठे रहय किहिस सियाराम। दाई हो, भगवान भोलेनाथ अंतर्ध्यान रहय सियाराम। भगवान के महिमा, भगवान के भजन बर दाई, भगवान भोलेनाथ अंतर्ध्यान रहय किहिस सियाराम। त माता पार्वती का करिस दाई हो, मन में विचार लगाथे, कथे, भगवान, महूं नारी के जात ला धरे हंव सियाराम, नारी के जनम ला धरे हंव सियाराम, त महूं भगवान के चोला, भगवान के गुण ला सुन लेतेंव किहिस सियाराम। दाई हो, अइसन ठंडा ढंग ले सियाराम, माता पार्वती रहय ते तरकना लगाथे दाई, सुंदर ढंग ले बिहनिया बिहनिया के बेरा रहय किहिस सियाराम। बिहनिया बिहनिया के बेरा राहे दाई हो, भगवान भोलेनाथ अंतर्ध्यान राहे चारों। माता पार्वती राम के कथा ला सुन लेतेंव, भगवान के कथा ला सुन लेतेंव कहिके दाई, भगवान भोलेनाथ कर सुंदर जंग ले जाके उठाथे सियाराम। लेकिन भगवान भोलेनाथ नी उठे किहिस सियाराम। त दाई हो, माता पार्वती एक ठन तरखना लगिस सियाराम। भगवान भोलेनाथ बिकट गंजाय दाई, एला सब झन जानथो सियाराम। भगवान भोलेनाथ गंजाय हो, त माता पार्वती का करिस, बिहनिया बिहनिया आगी सुलगाय राहे दाई, वो आगी के अंगरा ला भगवान भोलेनाथ के आघू मढ़ाइस सियाराम। त भगवान भोलेनाथ के आघू मढ़ाथे किहिस सियाराम। त एक मुठा धरिस माता पार्वती गांजा दाई हो, अउ गांजा ला उही अंगरा में डारिस सियाराम। जइसे ही धुआं उड़िस महतारी, भगवान भोलेनाथ के नाक तक पहुंच गे किहिस सियाराम। त गंजहा मन के बड़ा विचित्र होथे दाई, पर सच्ची के वहा कोंटा म पियत रहिथे, यहाँ कोंटा म सुंघत ओकर चल देथे किहिस सियाराम। ओसने दाई जइसे ही माता पार्वती सियाराम गांजा ला डारिस अंगरा के आगी में दाई, जइसे ही नाक तक ओकर धुआं पहुंचिस, भगवान भोलेनाथ मन में विचार लगाथे सियाराम। ये कैलाश पर्वत में माता पार्वती सन हमन दोनों कोई हवन सियाराम। लागथे माता पार्वती गांजा पियत तइसे लागथे किहिस सियाराम। आँखी ला खोल के देखिस दाई, भगवान भोलेनाथ कथे, "कस वो पार्वती, ते कब ले गांजा पिए सीख गे सियाराम, ते कब ले गांजा पिए सीख गे?" किहिस सियाराम। अतका बात ला सुने दाई माता पार्वती कथे सियाराम, "अई टार दाई भोला, अलकरहा गोठियाथस सियाराम, महूं नारी प्राणी के जात ला धरे हंव सियाराम, कइहां गांजा अउ बीड़ी ला पीहूं?" किहिस सियाराम। त माता पार्वती दाई भगवान भोलेनाथ ला कथे सियाराम, "ए भोला, महूं ए मानुष चोला के जनम ला धरे हंव सियाराम, त महूं ला नानमुन राम के कथा बता देते, भगवान के कथा बता देते, भगवान के महिमा ला सुना देते सियाराम, ते मोरो चोला तर जतिस" किहिस सियाराम। दाई हो अतका बात ला सुनिस गा, भगवान भोलेनाथ महतारी सूट जवाब दिस सियाराम, "ए पार्वती, तोला ओ समय कथा बतात रहेंव सियाराम, त ते कथा ला सुना सुना सूत गेस पार्वती। अब ये कथा ला सुनत रहय कोन? घोलहा अंडा" किहिस सियाराम। अब वो घोलहा अंडा में जीव पर गे पार्वती। अब तोला कथा नी बतांव पार्वती, तोला कथा नी बतांव किहिस सियाराम। दाई हो, माता पार्वती हा ओ समय भगवान भोलेनाथ माता पार्वती ल कथा बतात रहय ना मैया। कथा ला सुनत सुनत माता पार्वती सुत गे सियाराम, हुंकारू देत देत गा। तब ये कथा ला सुनत रहय घोलहा अंडा दाई, रुख के नीचे में घोलहा अंडा सुनत रहय मैया। माता पार्वती हुंकारू नइ दिस ना दाई हो, त घोलहा अंडा कथे सियाराम, अगर मोला राम के कथा ला सुनना हे, भगवान के कथा ला सुनना हे दाई, ते घोलहा अंडा हुंकारू दिस किहिस सियाराम। वो कथा ला पूरा श्रवण पान दाई हो, घोलहा अंडा करिस सियाराम, तेकर सेती वो घोलहा अंडा में जीव परिस किहिस सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, "पार्वती, तोला कथा नी बतांव सियाराम, तोला कथा नी बतांव" किहिस सियाराम। दाई हो देखो सियाराम, अतका बात ल किहिस माता रहय तेन ह सियाराम, भगवान भोलेनाथ कर ले रिसा जथे सियाराम। माता मन के रिसई बड़ा विचित्र होथे किहिस सियाराम। दाई हो, तीन प्रकार के रिसई आथे सियाराम। राज हठ, अउ एक किरिया हठ किहिस सियाराम। दाई हो, तीनों हठ ला कोनो नी समझा सके सियाराम। काबर किहिस नारी से बड़े बड़े देवता हारी किहिस सियाराम। त का करबे महतारी, भगवान भोलेनाथ माता पार्वती के हठ के नाम लेके सियाराम आज नतमस्तक हो जथे किहिस सियाराम। अउ सुंदर ढंग ले आज माता पार्वती ला दाई भगवान भोलेनाथ कथा बताथे किहिस सियाराम। अउ हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के राम। ए हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के राम। अउ ये रामायण हे पुण्य कथा सिया राम के, ये रामायण हे पुण्य कथा सिया राम के। हम कथा हम कथा बताते राम सकल गुण धाम के, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम के राम। ये रामायण हे पुण्य कथा सिया, पुण्य कथा सिया राम के। हे रामायण हे ये मन कोन हरे दाई जानथो? का का भगवान बने हे? जानथो तो नहीं जानो कि सियाराम। दाई हो, हमन इसने झांकी बनाथन सियाराम, हमर मन कर झांकी वांकी नहीं हे कि सियाराम। झांकी झांकी कहाय दाई हमर गांव मन सियाराम, तमन पउर साल दाई झांकी बना के सियाराम, राजनांदगांव तनी गेन कि सियाराम। दाई हो, बड़े बड़े संदूक पेटी सियाराम, एक ठन गाड़ी में हम आएन दाई, तो दू ठन गाड़ी में रहन कि सियाराम। दाई हो, चार ठन के हमन ला मंच दे रहा है सियाराम, तीन ठन ला मारे दाई हो। इसने रात को 10 के बजत रहा है सियाराम, अउ सुंदर ढंग ले हमन मंच में चघेन कि सियाराम। मंच में चघेन दाई त देवता ल समर्थी नहीं गा, माता जगदम्बा ल सुमरेन दाई, आवव देवी दुर्गा, हमरो दुआरिया राम, लइका लइका पारथन गोहारी हो। इसने चलत रहा है दाई हो, चलत रहा है सियाराम। अरे तुमन डेरा नहीं दे हो हमन ला रुके बस एक सियाराम। उसने डेरा ले दाई माता जगदम्बा ला, अउ सुंदर ढंग ले सियाराम, बघवा चघा के लात रहा है कि सियाराम। बघवा चघा के लात रहा है दाई, आधा बीच में आ रहा है सियाराम। अउ 10-12 ठन कुकुर हाँ हाँ करी दाई, झूम गे कि सियाराम। झूम गे दाई का करबे, जगदम्बा माता दुर्गा बने ते पल्ला मंच में आई सियाराम। अउ बघवा उत्ता धुरा खोली में खुसरिस कि सियाराम। अइसे अइसे दाई बड़ा विचित्र होथे सियाराम। ते दिन ले हमन टार ददा झांकी वांकी नहीं देखा रे भैया, हमर प्राण ले बढ़कर कोई दुनिया नहीं हे कि सियाराम। त का करबे इसने दाई अलवा जलवा झांकी ला देखाथन कि सियाराम। त महतारी हो भगवान भोलेनाथ माता पार्वती ला दाई सुंदर ढंग ले भगवान राम के कथा ला बताथे कि सियाराम। अउ एके समय के रामा बात ला बतावंव हो, रमैया रामा। अउ हीरा सही काया ओ दाई, बिरछा गंवाई हो, रमैया रामा कि सियाराम। दाई हो देखो सियाराम, भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कथा ला बताथे, कथे सुन पार्वती, आज तोला अयोध्या नगरी के कथा ला बतात हंव सियाराम। अयोध्या नगरी में दाई राजा दशरथ के तीन झन नारी रहिस सियाराम। तीन झन नारी में से एक नारी कोन? माता कैकेयी कि सियाराम। तीन झन नारी रहिस दाई हो राजा दशरथ के सियाराम, लेकिन तीनों झन नारी में दाई कोनो भी प्रकार के मइया झगड़ा लड़ाई नहीं होइस सियाराम, किटिर काटर कहींच नहीं होइस दाई। अतना सुमति से राजा दशरथ के तीनों झन नारी रहय कि सियाराम। अउ आजकल दाई दू तीन झन देरान जेठान होगे त सियाराम, नवा नवा बर बिहाव होके 4 महीना बने रही, तहन ओकर बाद अपने अपन दाई हो झगरा हो जाथे कि सियाराम। एक दिन के बात हे दाई हो, बहुत साल के बात हे, नवा नवा आ रहा सियाराम, हमर घर पड़ोसी कर, त मोर संग गोठियाइस सियाराम, गुड्डू, हमर घर हमर देरानी ह सियाराम, 8 बज गे, अतना बेर ले सुते हे, मैं गोबर, कचरा, पानी, कांजी, सबो ल लीप डरेंव, भर डरेंव सियाराम। लेकिन मोर देरानी सुते हे कि सियाराम। अइसे अइसे होथे दाई, बड़ा विचित्र माता मन के करनामा ह सियाराम। लेकिन सोचो, राजा दशरथ के तीन झन नारी रहिस दाई, तीनों झन नारी अइसे पात्र रहिस सियाराम, कोनो भी प्रकार के झगरा लड़ाई कुछ नहीं दाई। अइसे सुंदर ढंग ले राजा दशरथ अपन राज पाठ ल चलात रथे कि सियाराम। त राजा दशरथ मन में विचार लगाथे, कथे, हे भगवान, मोर बड़े बेटा राम के बाद सियाराम, अयोध्या नगरी ला कोई चलइया आही के नइ आय सियाराम। हमन सोचथन नहीं दाई, मोर नाती दे देतिस सियाराम, त मोर पंथी दे देतिस, मैं पंथी ल घलो देख लेतेंव, संथी ल घलो देख लेतेंव सियाराम। ओसने दाई राजा दशरथ मन में विचार लगाइस, कथे, भगवान, मोर बेटा राम के बाद सियाराम, अयोध्या नगरी ला कोई चलइया आही के नइ आय भगवान। अइसे कहिके दाई राजा दशरथ मने मन विचार लगाथे कि सियाराम। त ओ समय के दाई एक झन भविष्य वक्ता रहय सियाराम। ओ भविष्य वक्ता के नाम रहय मुदगल ऋषि दाई। मुदगल ऋषि मइया भविष्य ला जाने सियाराम। काली का होही, परन दिन का होही, आने वाला पीढ़ी में का होही सियाराम। ये सब ला वो भविष्य वक्ता मुदगल ऋषि जाने कि सियाराम। दाई हो राजा दशरथ सियाराम, मंत्री सुमंत के संग मा मइया, ओही मुदगल ऋषि के दुआरी में चल देथे दाई। अउ सुंदर ढंग ले राजा दशरथ दाई, ओ मुदगल ऋषि ला पूछथे कि सियाराम। अउ सुन सुन मोर दीदी, राम के कहानी ला राम, अउ आजा सतसंग के तीर राम, आजा राम, आजा राम, अउ आजा सतसंग के तीर राम, आजा राम, आजा राम। रामा भजो रामा सिया रामा भजो राम। हाँ, सुन सुन मोर दीदी राम के कहानी राम, सुन सुन मोर भैया राम के कहानी राम। आजा सतसंग के तीर, आजा राम, आजा राम, आजा सतसंग के तीर, आजा राम, आजा राम। रामा, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा। हे रामा तही मोरे रामा, रामा तही मोरे रामा, हे तोर बिना जिनगी हवय गा बिरथा, हे तोर बिना जिनगी हवय गा बिरथा। राम भजो सिया राम के संगवारी मोर, आजा सतसंग के तीर, आजा राम, आजा राम, आजा। जय सिया राम। आज राजा दशरथ रहय तेन महतारी अपन भविष्य ला जाने बर सिया राम। आज सुंदर ढंग ले दाई मुदगल ऋषि के पास पहुंचे हे कि सिया राम। मुदगल ऋषि ला कथे राजा, राजा किहिस महतारी कथे, हे मुदगल ऋषि, मोर घर में संतान हे सिया राम, त मोर नाती पंथी ला देखहूं धुन नी देखंव भगवान? ते सुंदर ढंग ले बता मुदगल ऋषि। अइसे कहिके दाई राजा दशरथ पूछन लागे कि हे सियाराम। मुदगल ऋषि कथे, महतारी कथे, राजा दशरथ, तोर घर में बड़े बेटा हे सियाराम, राम, वो स्वयं भगवान के अवतारी हे राजा दशरथ, अउ तोर घर में बहू हे सियाराम, वो माँ जगदम्बा के अवतारी हे कि सियाराम। दाई हो किहिस मुदगल ऋषि सियाराम, तोर घर में अउ तीन झन बेटा हे सियाराम, शंख, चक्र, गदा, ये तीनों झन ओकर अवतार हरे किहिस सियाराम। दाई हो अतका बात ला सुनिस सियाराम, राजा दशरथ कथे मुदगल ऋषि, ते मोर घर में बेटा हे अउ ना हे सियाराम, ते भगवान के अवतार हरे कथस सियाराम, त हमन का कर्म करे हन, का सत्कर्म करे हन सियाराम, तेकर सेती हमर घर बेटा मन ह स्वयं भगवान के अवतार लेके आहे किहिस सियाराम। दाई हो मुदगल ऋषि बताथे सियाराम, कथे राजा दशरथ, तोर घर में एक नारी कोन? माता कैकई सियाराम। अरे तोर कर्म के प्रताप के फल हे सियाराम, जे तोर घर में 16 आना बेटा अउ 16 आना बहू मिली किहिस सियाराम। दाई हो आज देखो सियाराम, राजा दशरथ रहय तेन ह सियाराम, सुंदर ढंग ले अपन भविष्य ला पूछथे, अपन भविष्य पूछथे मुदगल ऋषि ला किहिस सियाराम। तब मुदगल ऋषि बताथे दाई कथे, सुन राजा दशरथ, सैहार देश के करवीपुर नाम के एक ठा गांव रिहिस सियाराम। वो गांव में धर्मदत्त नाम के बाम्हन रिहिस दाई हो। वो बाम्हन विष्णु के पुजारी रिहिस सियाराम। कातिक महीना के पुण्य के प्रताप सियाराम, सुंदर ढंग ले विष्णु भगवान वो धर्मदत्त ला दे रहय किहिस सियाराम। कातिक के महीना चलत रहय दाई हो, धर्मदत्त बाम्हन रहय तेन ह सियाराम, रात भर ला जागे रहय दाई, अउ चरबत्ती के बेरा रहय किहिस सियाराम। चरबत्ती के बेरा रहय दाई, धर्मदत्त बाम्हन विष्णु के पुजारी रहय मैया। 4 बजे नहाइस खोरिस दाई, तहां सुंदर ढंग ले विष्णु भगवान के पूजा करे बर सियाराम। तहां सुंदर ढंग ले 4 बजे निकल जथे किहिस सियाराम। धर्मदत्त बाम्हन दाई 4 बजे पहात के निकलिस मैया। जइसे ही धर्मदत्त बाम्हन आगे बढ़त रहय ना दाई, ओकर आगू में एक झन रक्षसीन आथे सियाराम। वो रक्षसीन ला देख के दाई धर्मदत्त बाम्हन डर्रा जथे किहिस सियाराम। धर्मदत्त बाम्हन डर्रा गे दाई हो, तभो ले हिम्मत देखाइस सियाराम, हिम्मत देखाइस अउ रक्षसीन ला दाई मारे बर दौड़िस किहिस सियाराम। दाई हो पूजा के थाली धरे रहय सियाराम, धर्मदत्त बाम्हन अउ सुंदर ढंग ले एक लोटा जल किहिस सियाराम। त धर्मदत्त बाम्हन का करिस दाई हो रक्षसीन ला सियाराम, लोटा के जल ला दाई अइसे हाथ में रुकोइस सियाराम, रुकोइस अउ सुंदर ढंग ले तुलसी के पत्ता धरे रहय दाई, उही हाथ में रखिस सियाराम अउ सुंदर ढंग ले वो रक्षसीन ला मारिस किहिस सियाराम। जइसे ही रक्षसीन ला मारिस दाई हो, वो रक्षसीन के आधा पाप समाप्त हो जथे सियाराम, आधा पाप समाप्त हो जथे किहिस सियाराम। दाई हो देखो धर्मदत्त बाम्हन लोटा में जल लेके रक्षसीन ला मारिस सियाराम, आधा पाप हल होगे दाई। अउ आजकल का किहिस सियाराम, एक लोटा जल अउ सारे समस्या के हल किहिस सियाराम। पहिली जमाना में बतात हंव दाई, भगवान भोलेनाथ के पूजा करइया कोई नइ रिहिस सियाराम। हमर गांव के बात ल बतात हंव दाई हो। तुंहर गांव करत रहिहू तेला नइ जानंव सियाराम, लेकिन हमर गांव तनी पूजा करइया नइ रिहिस दाई। बड़े-बड़े धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी पंडित मन आके सियाराम, एक लोटा जल अउ सारे समस्या के हल किहिस दाई। घर पीछे एक लोटा जल रुको रुको के भोलेनाथ ला दिन भर नहवाथे किहिस सियाराम। भगवान भोलेनाथ मन थर्रा गे, शिवलिंग मन हाहाकार ददा, बिन मारे के मारे पानी म मर जाबो तइसे लागथे कथे सियाराम। लेकिन देखो दाई, ओ समय देखो सियाराम, धर्मदत्त बाम्हन रहय तेन ह हाथ में जल ला धरिस सियाराम, दू ठन तुलसी के पत्ता जइसे ओ रक्षसीन ऊपर मारिस मैया, रक्षसीन के आधा पाप समाप्त होगे किहिस सियाराम। अब मोरे मन के सुआ उड़ाथे, दूनों तोर नैना राम। मोरे हिरदी मा तैं समाए, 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 समाए प्रभु तैं हा सिया राम, सिया राम। सिया राम भजो सिया। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ला दूनों तोर नैना राम। मोर हिरदे मा तैं समाए, समाए प्रभु तैं हा सिया राम। मोर सिया राम भजो सिया रामा। चमकत बिजली चांदनी सही जोगनी, माटी के हे तोर काया। अग्नि समुंदर तोर पिरता। राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा। चमकत बिजली चांदनी सही जोगनी, माटी के तोर काया। अग्नि समुंदर तोर पिरता, धर्मी तनी जग जाया। चार बजा जिनगी मत गाना। मोर मन के सुआ उड़ाथे। राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा, सिया राम भजो सिया रामा। जय सिया राम। जय सिया राम। जइसे ही दाई ओकर आधा पाप समाप्त होइस न महतारी, ओ रक्षसिन के सिया राम, ओ धर्मदत्त बाम्हन के चरण में गिर जथे मैया। अउ गिर के कथे, हे धर्मदत्त बाम्हन, मैं ह पूर्व जनम में सिया राम कलह नाम के स्त्री रहेंव सिया राम। दाई हो, रक्षसिन बताथे, धर्मदत्त बाम्हन, मैं कलह नाम के स्त्री रहेंव सिया राम। अउ मोर पति के नाम रहिसे बिच्छू नाम के बाम्हन के सिया राम। दाई हो, माता कलह बताथे, कथे, हे धर्मदत्त बाम्हन, मैं कभी पति के आदर नइ करेंव सिया राम, मैं कभी पति के कभी उपकार नइ करेंव सिया राम, मैं हमेशा झगड़ा लेंव भगवान, मैं पति के आदर नइ करेंव सिया राम। दाई हो, देखो सिया राम, माता कलह धर्मदत्त बाम्हन ला बताथे, कथे, हे भगवान, मोर पति ला सिया राम, मैं जब भात साग रांधों भगवान, त पहिली मैं खा डरों, तब मोर पति ला देहूं सिया राम। देखो दाई, माता कलह कइसे करे सिया राम, पहिली मेवा मिष्ठान बनाए दाई, तेला पहिली अपने खाए सिया राम, तब अपन पति ला दे दाई। अइसे माता कलह करे किहिस सिया राम। दाई हो, कोन नारी करही सिया राम? पहिली अपन खाही त जूठा कांदा ल कोन नारी अपन पति ल देही दाई? कोई नइ दे सिया राम। लेकिन माता कलह कथे, धर्मदत्त बाम्हन, मैं हा जूठा कांदा ल मोर पति ल देहूं सिया राम। पहिली मैं खांव, तेकर बाद जूठा कांदा ल मोर पति ल देहूं किहिस सिया राम। दाई हो, देखो सिया राम, बड़ा विचित्र विडंबना होथे दाई। माता कलह राय दे धर्मदत्त बाम्हन ला दाई कथे, मैं कभी पति के आदर नइ करेंव भगवान, मैं पति के हमेशा अपमान करेंव किहिस सिया राम। कथे दाई, मैं जूठा कांदा ला खावंव भगवान, आज बड़ा विडंबना हे किहिस सिया राम। एक दिन के बात हे महतारी हो, हमन आठे गोकुल के दिन के बात रहय सिया राम। हमन ह दाई देमार ले रामधुनी गा के सिया राम, भैंसा मुंधियार कुन घर में पहुंचे रहन किहिस सिया राम। भैंसा मुंधियार कुन दाई घर में पहुंचे रहन महतारी हो। त का होइस सिया राम, हमर हमर घर के ह रांधत रहाय का पकवा कथे। तुमन पकवा ल जानथो नहीं दाई हो? जानथो नहीं हो? नहीं जाने तइसे लागथे कि हिसियार हो। हमर घर के पकवा रांधत रहाय दाई, पकवा ह फदक फदक के चुरत रहाय सियाराम। ओमे डरा रहाय का काजू, किशमिश, बादाम डला रहाय दाई, सुंदर ढंग ले महर महर करत रहाय किहिस सियाराम। महर महर करत रहाय दाई, हमर राम सत्ता ल आएन सियाराम, अउ सुंदर ढंग ले घर में मैं गेंव किहिस सियाराम। घर में गेंव दाई, तहाँ रिया के मम्मी रहाय तेन हा सियाराम। सुंदर ढंग ले एक कटोरी निकालिस दाई, त मैं कहत हंव मोरे बर निकालही तइसे लागथे ददा किहिस सियाराम। मैं देखत हंव, मैं देख, निकालिस गा कटोरी में, त मोरे बर निकालही, अउ काकर बर निकालही सियाराम। अइसे कहिके दाई मैं फसरा के बइठ गेंव सियाराम। अउ सुंदर ढंग ले किहिस सियाराम। त का करिस दाई, देखो सियाराम, एक कटोरी जमा के निकालिस सियाराम। अउ चम्मच ला धरिस दाई, अपने गोबर गोबर खाए बर बइठ गे किहिस सियाराम। मैं कहेंव बड़ा विचित्र नारी हे तहू हो सियाराम। उसने दाई माता कलह करे सियाराम, पहिली अपने खाए दाई, तब अपन पति ला दे सियाराम। ये बात ला धर्मदत्त ला बतात रहाय किहिस सियाराम। ओकर पति हलाकान होगे रहाय दाई हो। बिच्छू नाम के बाम्हन अपन पत्नी के मारे त्रस्त होगे रहाय सियाराम। त का करिस बिच्छू बाम्हन ह दाई, दूसरा बिहाव कर लिस सियाराम। दूसरा बिहाव करिस दाई, त बिच्छू बाम्हन जब जइसे ही दूसरा बिहाव करिस ना मइया, माता कलह रहाय तेन ह दाई जहर खा के मर जथे किहिस सियाराम। अब का तुंहर मन के मुंह ला देखहूं सियाराम, अइसे कहिके दाई माता कलह रहाय तेन ह सियाराम जहर खा के मर गे किहिस सियाराम। अउ माटी म माटी मिले जाही राम, माटी के तोरे काया राम, माटी म माटी मिले जाही राम, माटी के तोरे काया राम, माटी म माटी मिले जाही राम, माटी के तोरे काया, माटी। हाँ, माटी म माटी मिले जाही राम, माटी के तोरे काया राम। काया, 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 काया राम, काया, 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 काया। हाँ, काया, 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 काया राम, काया, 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 काया। हे, माटी मा, माटी मा, माटी मा, माटी मा, माटी मा, माटी मिले जाही राम, माटी के तोरे काया, माटी। हाँ, माया झमेला मा परगे दीवाना, बिरथा जनम गंवाए राम, बिरथा। हाँ, कभू नइ जाने हरि भजन ला, बेदा कस काया लुकाए राम, बेदा कस। हाँ, काया म मिलत हे जमाना रे, माटी के तोरे काया, माटी म माटी में। जय सिया राम। आज दाई हो जइसे माता कलह मरिस सिया राम। त आज सुंदर ढंग ले यमराज देवता कथे, ए चित्रगुप्त, चल ते सुंदर ढंग ले सिया राम, माता कलह के पार्थिव शरीर ल ते लाबे किहिस सिया राम। दाई हो माता कलह के सिया राम, आत्मा ला दाई ओकर कर्म हिस्ट्री ला सिया राम। यमराज देवता कथे, ए चित्रगुप्त, ते माता कलह के पूरा हिस्ट्री ला यमलोक में पहुंचा किहिस सिया राम। जइसे ही चित्रगुप्त दाई देखो सिया राम, माता कला के पार्थिव शरीर ओकर कर्म के फल ला सारा, ओकर आत्मा ला दाई यमराज के द्वार में देखइस सारा। कथे यमराज देवता, ए चित्रगुप्त, ते माता कला का का कर्म करे, का का सत्कर्म करे सियाराम, एकर पूरा खाता बही निकाल के हे सियाराम। दाई हो चित्रगुप्त रहाय तेन ह सियाराम, माता कला के खाता बही ला निकाल के बताथे सियाराम। कथे ये यमराज देवता, ए माता कला कभी पति के सेवा नहीं बजाए सियाराम, हमेशा पति के अपमान करे हे सियाराम। ए कभू जिंदगी में कभी सत्कर्म नहीं करे हे सियाराम। अतका बात ला सुने दाई, यमराज देवता के दिमाग खराब हो गे सियाराम। कथे ए कला, ते कभू पति के सेवा नहीं बजाए सियाराम, ते कभू पति के अपमान करे सियाराम, हमेशा अपमान करत आथस। ते कभू पति के सेवा नहीं बजाए, आदर नहीं करे सियाराम। चित्रगुप्त एक ठन अउ बात बताइस दाई। कथे यमराज देवता, पहिली रांधे, पहिली खा डरे सियाराम ए माता कला, तब तेकर बाद अपन पति ला दे सियाराम। अइसे कहि के दाई सुंदर ढंग ले चित्रगुप्त आज यमराज देवता ला बताथे कि सियाराम। यमराज देवता कथे दाई हो ए चित्रगुप्त, ए माता कला ला सियाराम, कभी सत्कर्म नहीं करे ना, कभी सही काम नहीं करे, कभी धर्म के काम नहीं करे सियाराम। पहिली जनम में एला कोकड़ा बनाबे सियाराम, कोकड़ा बनाबे किहिस दाई सियाराम। दूसरा जनम में बनाबे एला सियाराम, सुअर बनाबे किहिस सियाराम। अउ तीसरा जनम में बनाबे एला बिलई, अउ चौथा जनम में बनाबे एला राक्षसीन किहिस सियाराम। दाई हो माता कला देखो सियाराम, पहिली जनम में बनिस देखो बबुला कोकड़ा सियाराम, दूसरा जनम में बनिस सुअर, तीसरा जनम में बनिस बिलई, अउ चौथा जनम में बनथे महतारी राक्षसीन किहिस सियाराम। ए माता केकई के पूर्व जनम के कथा हरे सियाराम। माता केकई पहिली जनम में का का रिहिस दाई, एला पहिली तुमन सुन डरेव किहिस सियाराम। कलह रिहिस दाई, पहिली जनम में कलह सियाराम। कलह के बाद बनिस देखो महतारी बबुला, माता केकई ए दाई, पहिली कलह नाम के स्त्री रिहिस सियाराम। ओकर बाद यमराज देवता ओला बनाइस का बबुला, ओकर बाद बनाइस दाई सुअर, सुअर के बाद बनाइस बिलई, अउ बिलई के बाद बनाथे सियाराम आज राक्षसीन किहिस सियाराम। यमराज के देवता सियाराम, क्षण भर में वो राक्षसीन ला दाई प्रयागराज में लेके छोड़ देथे सियाराम। यमराज के देवता आथे दाई, भगवान के दूत आथे सियाराम। वो राक्षसीन ला प्रयागराज में इतना मार मारिस, इतना मार मारिस दाई, अपन जीव ला बचा के सियाराम, उही धर्मदत्त बाम्हन कर गे रहय किहिस सियाराम। उही राक्षसीन हरे दाई, जे अपन पूरा बीते हुए कल ला सियाराम, का का जनम भर के सियाराम, अइसन ढंग ले राक्षसीन बनाहूं कहिके दाई, आ धर्मदत्त बाम्हन ला बता देथे किहिस सियाराम। दाई हो आ धर्मदत्त के बाम्हन के चरण में मैया, वो राक्षसीन गिर जथे, कथे, हे भगवान, ते आधा मोर पाप ला तार डरे हे सियाराम, ते मोर पूरा पाप ला हर ले किहिस सियाराम। दाई हो, ओकर चरण में गिर गे मैया, धर्मदत्त बाम्हन के चरण में वो राक्षसीन गिर जथे किहिस सियाराम। अउ लागंव तोर पइया, राम रमैया लागंव राम। अउ लागंव तोर पइया, राम रमैया लागंव राम। हे लागंव तोर पइया, राम रमैया लागंव राम। लागंव तोर पइया, राम रमैया लागंव राम। हाँ, हो पइया लागंव हो, हो पइया लागंव, लागंव हो, लागंव राम। गोड़ के सुमरन करके धरती ले निकले गंगा राम, जेन गोड़ के सुमरन करके हनुमत जाए लंका राम। हाँ, जेन गोड़ के सुमरन करके धरती ले निकले गंगा राम, जेन गोड़ के सुमरन करके हनुमत जाए लंका राम। हाँ, हो पैया लागा हो, हो पैया लागा हो, लागा हो, लागा हो राम। हो लागा हो तोर पैया राम रमैया लागा हो राम, लागा हो तोर पैया राम रमैया लागा हो राम। जय सिया राम। जय सिया राम। धर्मदत्त बाम्हन के चरण में दाई राक्षसिन गिर के कथे, हे धर्मदत्त बाम्हन, ते मोर जिंदगी ला उबार ले सिया राम, मोर सब पाप ला काट दे कहे सिया राम। दाई हो, धर्मदत्त बाम्हन राक्षसिन के पूरा गोठ बात ला सुन के दाई, धर्मदत्त बाम्हन रहे तेन ह सिया राम, ओकर आत्मा पिघल जाथे मैया, अउ अपन आधा पुण्य के प्रताप ला सिया राम, धर्मदत्त बाम्हन ओ राक्षसिन ला दे देथे कहे सिया राम। जइसे ही राक्षसिन ला दिस दाई धर्मदत्त बाम्हन अपन आधा पुण्य के प्रताप ला सिया राम, ओ राक्षसिन दाई 16 साल के कन्या बन जथे सिया राम। 16 साल के कन्या बन जथे कहे सिया राम। 16 साल के कन्या बनिस मैया। भगवान विष्णु के दूत सिया राम, जेकर धर्मदत्त बाम्हन ओ 16 साल के कन्या रिहिस ना महतारी, विष्णु के दूत ओमन ला लेगे बर आ जाथे कहे सिया राम। जइसे ही लेगे बर अइस दाई, कथे धर्मदत्त बाम्हन, चल तुमन ला विष्णु लोक जाना हे सिया राम। विष्णु भगवान के बुलावा आहे सिया राम। अइसे कहिके दाई धर्मदत्त बाम्हन अउ 16 साल के कन्या रिहिस सिया राम, ते सुंदर ढंग ले विष्णु लोक चल देथे कहे सिया राम। विष्णु लोक में गिस ना दाई, विष्णु भगवान कथे धर्मदत्त बाम्हन, ते तोर पुण्य के प्रताप ला ओ राक्षसिन ला देहे सिया राम। तोर राक्षसिन 16 साल के कन्या बनिस ना, तोर आधा पुण्य के प्रताप ला देहे सिया राम। ते राजा, ये धर्मदत्त बाम्हन ते सिया राम। एक समय तोर अइसे आही सिया राम, जे अयोध्या नगरी के राजा अज के बेटा, ते दशरथ के रूप में जनम लेबे कहे सिया राम। दाई हो, धर्मदत्त बाम्हन सिया राम, अपन पुण्य के प्रताप ला ओ राक्षसिन ला दिस दाई। ओ राक्षसिन 16 साल के कन्या बनिस सिया राम। भगवान के आदेशानुसार ओ धर्मदत्त बाम्हन राजा अज के बेटा राजा दशरथ बनथे कहे सिया राम। दाई हो, आधा पुण्य के प्रताप काकर ऊपर अइस, ओ राक्षसिन ऊपर अइस सिया राम। ओ राक्षसिन बनिस 16 साल के कन्या महतारी। ओला भगवान विष्णु कथे, ए 16 साल के कन्या, ते आने वाला जनम में सिया राम, कैकई नरेश राजा अश्वपति के बेटी के रूप में ते सुंदर रूप से जनम लेबे कहे सिया राम। दाई हो, देखो सिया राम, माता कैकई पूर्व जनम में का का योनि ला भटकत भटकत दाई, भटक भटक के सिया राम, मानव तन ला पाहे दाई। माता कैकई के रूप में अवतार लिस, जनम लिस कहे सिया राम। दाई हो, माता कैकई एक बार अउ बता देथों सिया राम। पहिली कला नाम के स्त्री रिहिस मैया। कला नाम के स्त्री रिहिस दाई, पति के सेवा नइ बजिस, पति के गुण ला नइ गइस मैया। यमराज देवता ओला दूसरा योनि में डारिस दाई। पहिली योनि में का बनइस सिया राम? पहिली जनम में कोकड़ा बनइस, दूसरा जनम में सुअर बनइस, तीसरा जनम में बिलई बनइस, चौथा जनम में दाई रक्षसिन बनइस दाई। रक्षसिन उही धर्मदत्त बाम्हन कर गे रहय, आधा पुण्य के प्रताप ल लेके 16 साल के कन्या बनिस सिया राम। जइसे ही 16 साल के कन्या बनिस, भगवान के बलावा आइस, भगवान कहिस, धर्मदत्त बाम्हन, ते सिया राम पुण्य के प्रताप ला आधा ला वो राक्षसीन ला दे, तेकर सेती तेह राजा अज के बेटा सुंदर ढंग ले राजा दशरथ बनबे सियाराम। अउ सुंदर ढंग ले वो 16 साल के कन्या ला किहिस सियाराम, ते राजा अश्वपति के बेटी माता कैकई बनबे किहिस सियाराम। अइसन ढंग ले दाई माता कैकई सियाराम सुंदर ढंग ले जनम लिस, राजा अश्वपति के बेटी बनिस सियाराम, राजा अश्वपति के बेटी बनिस किहिस सियाराम। सुंदर ढंग ले मैया आज समय ह बीतत रहय किहिस सियाराम। अब गाबे के नहीं बता दे मोला राम, अउ भजबे के नहीं बता दे मोला राम। का करबे राम, का करबे राम, अउ कोन माया तोला छागे राम। पगला दीवाना रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले हो राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले रे राम। राम सिया राम हो राम, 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 राम। गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला। का करबे राम, का करबे राम, का करबे राम, का करबे राम, कोन माया तोला छागे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले रे गो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले रे गो। राम, राम सिया राम। राम सिया राम हो रामा, राम सिया राम हो राम, राम सिया राम हो रामा, राम। नइ लागे भूख मोला, नइ लागे प्यास, नइ लागे प्यास, नइ लागे प्यास। रामे भजन ला ते गा लेबे राम, गा लेबे राम, गा लेबे राम। का करबे राम, का करबे राम, का करबे राम, का करबे राम, कोन माया तोला छागे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले रे गो। रामे भजन ला, हरि भजन ला, मन मा बसा ले रे गो। रामे भजन ला। जय सिया राम। आज महतारी हो जइसे राजा अश्वपति के घर में सिया राम बेटी जब जनम लिस, तेकर नाम रखिस माता कैकई सिया राम। वो कैकई दाई धीरे धीरे बाढ़त बाढ़त सिया राम 16 साल के जौहर बेटी हो जाथे किहिस सिया राम। 16 साल के कन्या सिया राम बिहाव करे के लइक योग्य होगे रहय दाई। आज माता कैकई ह किहिस सिया राम। दाई हो आज देखो सिया राम माता कैकई जाने सुने के लइक होगे गा। तो देखे का राजा दशरथ के पुण्य के प्रताप ल देखे सिया राम, राजा दशरथ के कर्म ल देखे दाई। राजा दशरथ का करत हे, राजा दशरथ कइसे करत हे, राजा दशरथ देवासुर संग्राम में कइसे लड़ई लड़त हे, ये सब चीज ल देखत रहय माता कैकई किहिस सिया राम। माता कैकई मैया आज राजा दशरथ के सिया राम पुस्तक ल घलो सुंदर ढंग ले पढ़े किहिस सिया राम। दाई हो माता कैकई के बहुत बड़े उद्देश्य रिहिस सिया राम। वो समय के बहुत बड़े विख्यात राक्षस जेकर नाम रावण रिहिस किहिस सिया राम। दाई हो वो रावण रहय तेन ह मैया साधु महात्मा मन के हाथ ला काटे दाई। अद्धर काटे सिया राम, ओकर रक्त ला, ओकर खून ला दाई। लाई बड़े बड़े घड़ा में भर के रखे मैया। ओला देखे माता कैकई किहिस या राम। माता कैकई देखे कथे, वाह रे पापी रावण, ते साधु संत मन ला सतात हस या राम। साधु संत मन के आज हाथ ला काट के ओकर रक्त ला, ओकर खून ला बड़े बड़े हंडिया में रखत हस या राम। तो वाह रे पापी रावण, आज तोला मैं मारे बिना छोड़ों नहीं किहिस या राम। दाई हो, माता कैकई के बहुत बड़े उद्देश्य हे सिया राम। ओकर उद्देश्य ये रहिस हे कि राक्षस कुल ला सिया राम मैं मारहूं, अगर मैं नहीं मारहूं तो मोर पति मारे, अगर मोर पति नहीं मारे सिया राम तो मोर आने वाला मोर कोख ले संतान ही सिया राम, वो राक्षस के नाश करही किहिस सिया राम। अइसे दाई माता कैकई के बहुत बड़े उद्देश्य रहय मैया। ओ समय तीनों लोक के राजा, दसों इंद्री ला बस में करइया राजा दशरथ रहय किहिस सिया राम। राजा दशरथ रहय दाई, एती माता कैकई रहय तेन ह सिया राम। राजा दशरथ ला आज सुंदर ढंग ले देख के सिया राम, ओकर मन में दाई राजा दशरथ के ऊपर प्रेम आगे रहय किहिस सिया राम। प्रेम आगे रहय कथे, माता कैकई मने मन विचार लगाय, हे भगवान, राजा दशरथ मोर पति बन जतिस सिया राम, ते दानव कुल के सबके सर्वनाश हो जतिस। अइसे कहिके दाई आज माता कैकई सिया राम मने मन विचार लगाय किहिस सिया राम। दाई हो, आज सुंदर ढंग ले देखो मैया, राजा दशरथ के दू झन नारी होय के बावजूद भी दाई माता कैकई सिया राम आज राजा दशरथ के संग म बिहाव करे बर दाई तैयार हो जथे किहिस सिया राम। राजा दशरथ दाई ओकर आधा उमर बीत गे रहय सिया राम, ओकर दू झन नारी ऑलरेडी रिहिस सिया राम, तेकर बावजूद भी माता कैकई दाई राजा दशरथ सन बिहाव करहूं कहिके दाई आज मन में विचार लगा रहिस सिया राम। त काबर लगई दाई, ओकर उद्देश्य ल बताओं सिया राम, ये दानव कुल के सर्वनाश करना। अइसे दाई ओकर उद्देश्य रहिस किहिस सिया राम। अवल बेला हो गे राम। किरिया मया म रंग रेला हो गे राम। किरिया मया म रंग रेला हो गे राम। अलबेला अलबेला हो गे रामा। ओ किरिया मया म रंग रेला हो गे राम। अलबेला हो गे रे रामा, किरिया मया म रंग रेला हो गे राम। हाँ, किरिया मया म रंग रेला हो गे राम, किरिया मया म रंग रेला हो गे राम। किरिया मया म रंग रेला हो गे राम, किरिया मया म रंग रेला हो गे राम। अलबेला। अलबेला हो गे रामा। ओ किरिया मया म रंग रेला हो गे राम। जय सिया राम। जय सिया राम। आज महतारी माता कैकई रहाय तेन हा दाई। राजा दशरथ ला देख के, राजा दशरथ ला देख के सिया राम आज बिहाव करे बर तैयार हो जाथे कही सिया राम। दाई हो, आज महतारी रहाय तेन हा सिया राम राजा दशरथ के संग मा मैया आज सुंदर ढंग ले दाई आज जयमाला ला डाल देथे सिया राम। जयमाला ला डारिस दाई, आज सुंदर ढंग ले समय बीतत रहय कही सिया राम। समय बीतत रहय, समय बीतत रहय दाई हो। इंद्र लोक ले बलावा आथे। इंद्रदेव कथे, राजा दशरथ, तेन हा सिया राम आज देवासुर संग्राम में युद्ध लड़े बर आज तोला सब देवता मन आमंत्रण करे हे राजा दशरथ, तोला सुंदर ढंग ले जाय बर लागही कही सिया राम। दाई हो, आज अतका बात ला सुनिस मैया, राजा दशरथ खुश हो जथे सिया राम। चल भगवान मन के आज हमर मन के बलावा आहे इंद्र लोक में, आज सुंदर ढंग ले लड़ई लड़े बर जाबो कहिके दाई। राजा दशरथ सुंदर ढंग ले कहत हावे कही सिया राम। त एला सुनत रहय दाई माता कैकई सिया राम। माता कैकई कथे, राजा दशरथ, तोर संग में महूं जाहूं सिया राम। आज देवासुर संग्राम में लड़ई लड़े बर राजा दशरथ तोर संग में जाहूं कही सिया राम। राजा दशरथ कथे, रानी, ए युद्ध हे सिया राम, इहां तोला नइ बन जाबे रानी। तोर जाय के कोई जरूरत नहीं हे रानी। आज ते युद्ध में लड़ई लड़े बर मत जा कही सिया राम। लेकिन दाई आज माता कैकई कथे, राजा दशरथ, तोर संग में जाहूं तभे बनही राजा दशरथ। आज मोला लड़ई लड़े बर, लड़ई ला लड़े बर भगवान मन के बलावा आहे सिया राम। आज सुंदर ढंग ले जाहूं राजा दशरथ, तोर संग में जाहूं कही सिया राम। महतारी हो, आज देखो सिया राम, राजा दशरथ अउ माता कैकई रहय तेन हा दाई देवासुर संग्राम लड़ई लड़े बर अपन रथ ला धरिस मैया अउ सुंदर ढंग ले आकाश मार्ग से दाई इंद्रलोक पहुंच गे, देवासुर संग्राम पहुंच गे कही सिया राम। देवासुर संग्राम में दाई आज सुंदर ढंग ले लड़ई चलत रहय सिया राम। वो लड़ई में दाई शंकु नाम के राक्षस रहय सिया राम। वो शंकु नाम के राक्षस सन मैया आज राजा दशरथ के लड़ई चलत रहय कही सिया राम। लड़ई चलत रहय दाई, लड़ई चलत रहय सिया राम। जइसे ही शंकु नाम के राक्षस मैया राजा दशरथ के सीना में जब बाण परिस ना दाई, राजा दशरथ उही रथ में सिया राम गिर जथे दाई, रथ में बइठ जथे कही सिया राम। पहिली बाण मारिस राजा दशरथ के सीना में दाई, राजा दशरथ उही रथ में मूर्छा खा के गिर जथे सिया राम। माता कैकई के हालत खराब हो जथे मैया। कथे, हे पति देव, आज तोला शंकु नाम के राक्षस तोला मूर्छा खा के गिरा दे सिया राम। आज कइसन ढंग ले गिरा दे कही सिया राम। जइसे ही दाई शंकु नाम के राक्षस सिया राम दूसरा बाण मारिस महतारी, राजा दशरथ जे रथ ला चलात रहय ना मैया, वो रथ के चक्का में खीला लगे रथे दाई, पहिया में खीला लगे रथे सिया राम। वो खीला ला परिस कही सिया राम। महतारी हो, जइसे वो खीला ला परिस दाई, वो खीला फेंका गे सिया राम। खीला फेंकइस त दाई, रथ के चक्का आज निकलइया रिहिस सिया राम। रथ के चक्का फेंकइया रिहिस दाई, ओला माता कैकई देख डरथे कही सिया राम। जइसे देखिस ना दाई, माता कैकई रहय तेन हा सिया राम, वो खीला फेंका रहय तेकर दाई अपन अंगरी ला डार देथे मैया, अपन अंगरी ला डारिस सिया राम। माता कैकई अउ बागन ला धरिस काकर, रथ चलात रहय घोड़ा के बागन ला दाई, अपन दांत में चाबिस सिया राम, अउ अपन दांत में चाब के दाई, एक हाथ में धरिस सुंदर ढंग ले तलवार कही सिया राम। तलवार ला धर के दाई आज माता कैकई रहय तेन हा सिया राम। वो शंकु नाम के राक्षस सन दाई भीषण युद्ध लड़े बर तैयार हो जथे कही सिया राम। अउ दे हो रे हो, तोर सुंदरी काया। ए दे हो रे हो, राम, तोर सुंदर काया प्रभु बिना तरसे हो राम। रामा सिया, रामा सिया, रामा। हो रे हो, मोर सुंदर काया हरि बिना तरसे हो राम। हो रे हो, मोर सुंदर काया प्रभु बिना तरसे हो राम। हो रे हो, मोर सुंदर काया हरि बिना तरसे हो राम। रामा भजो रामा सिया राम। जुर मिले रहिबो कछु नहीं हे तन मा। हाँ, जुर मिले रहिबो कछु नहीं हे तन मा। तोर माया के अगोरिया रे तो। होए हो, तैं सुमर ले हरि नाम, तोर सुंदर काया हरि बिना तरसे रे हो। जय सिया राम। आज महतारी हो माता कैकई के संग मा सिया राम। वो शंभु नाम के राक्षस सन भीषण युद्ध लड़िस दाई। भीषण युद्ध लड़िस ना महतारी, तो शंभु नाम के राक्षस ला दाई वो माता कैकई मार गिराथे किहिस सिया राम। अपन पति के रक्षा खातिर, अपन पति के प्राण ला बचाए बर दाई माता कैकई सिया राम। आज सुंदर ढंग ले दाई देवासुर संग्राम में सिया राम, आज वो शंभु नाम के राक्षस ला मार गिराथे किहिस सिया राम। शंभु नाम के राक्षस ला जब मार गिराइस ना दाई हो, माता कैकई अपन पति के प्राण ला बचाए बर सिया राम अयोध्या नगरी में खुफिया मार्ग से दाई अपन पति ला लाथे वो रथ के माध्यम से किहिस सिया राम। रथ के माध्यम से जब लइस ना दाई, माता कैकई अपन अयोध्या वासी के मन ला बलाथे सिया राम। वो समय गुरु वशिष्ठ जी महाराज अउ मंत्री सुमंत जी महाराज ला बलाथे, कथे, मंत्री सुमंत, तोला किसी भी प्रकार के आसपास के राज्य ला, अयोध्या नगरी ला पता मत चले कि राजा दशरथ बेसुध हे सिया राम, राजा दशरथ बेहोश हे किहिस सिया राम। माता कैकई दाई सुंदर ढंग ले बताथे, कथे, मंत्री, हे गुरु वशिष्ठ जी महाराज, अयोध्या नगरी घलो मत जाने कि राजा दशरथ बेसुध हे सिया राम। आसपास के राजा मन घलो मत जाने सिया राम कि राजा दशरथ बेहोश हे किहिस सिया राम। माता कैकई काबर किहिस दाई, काबर एकर सेती मैया, अगर आसपास के राज्य जान डारही कि राजा दशरथ बेसुध हो गे सिया राम, बेहोश हो गे, मूर्छा खा के गिर गे सिया राम, ते आसपास के राज्य दाई अयोध्या नगरी ला दाई आज हरा देतिस, परास्त कर देतिस सिया राम। ओकर सन में लड़ई लड़े बर भिड़ जातिस किहिस सिया राम। तेकर सेती माता कैकई दिमाग लगा के दाई, आज कोनो ला पता मत चले राजा, कोनो ला पता मत चले मंत्री किहिस सिया राम। महतारी हो, समय बीतत रहय, समय बीतत रहय, माता कैकई कथे सिया राम, कोनो भी प्रकार के वैद्य डॉक्टर, कोनो भी प्रकार के राजा दशरथ ला सिया राम इलाज करे बर कोनो मत आय, सिर्फ ओकर ओकर इलाज मैं करहूँ, कही दाई माता कैकई सारा। अउ माता कैकई अपन पति के इलाज ला करिस अउ सुंदर ढंग ले अपन सेवा ला बजाइस, कही सियाराम। जब देखिस दाई समय जब अइसना सियाराम, माता कैकई के अंगली कुछ कुछ ले हो गे रहय दाई। राजा दशरथ जब होश में आके देखिस सियाराम, आज सुंदर ढंग ले कही सियाराम। राजा दशरथ देखथे मैया कि कैकई तोर उंगली कइसे कुचकुचा गे, कइसे घाव हो गे सियाराम। अइसे कहिस दाई, माता कैकई बताथे, कथे राजा दशरथ, तोर संग में देवासुर संग्राम में युद्ध लड़े बर गे रहेन सियाराम। रथ के चक्का फेंकात रहिस राजा दशरथ, उही रथ के चक्का फेंकात रहिस तेकर सियाराम, मोर अंगरी ला डारे रहेंव राजा दशरथ, तिही दिन के कुछ कुछ ले होहे कही सियाराम। अतका बात ला सुनिस दाई राजा दशरथ रहय तेन ह सियाराम। आज ओकर आँखी में आंसू आ जाथे, कथे कैकई, ते मोर प्राण ला बचाए सियाराम, ते मोर जीवन ला बचाए सियाराम, देवासुर संग्राम ले युद्ध लड़के ते मोर जिंदगी ला बचाए कैकई। ते मोर सेती दू ठन वरदान मांग ले कैकई, जो भी बने राजपाट के जइसे भी बने सियाराम, ते मोर कले दू ठन ले वरदान मांग ले कही सियाराम। महतारी हो माता कैकई कथे दाई, राजा दशरथ जब समय आही ना सियाराम, तो तोला सुंदर ढंग ले दू ठन का, तीन ठन घलो वरदान मांगहूँ राजा दशरथ। सुंदर ढंग ले तोला बाद में वरदान मांगहूँ कही सियाराम। आज महतारी हो देखो दाई, राजा दशरथ के हाँ, सुंदर ढंग ले समय बीतत रहय मैया। इतिहास के पत्ता ला तुमन लहुटा के देखहू मैया। त अभी के डेट में लिखाय माता झांसी के रानी, रानी दुर्गावती अइसे करिस, वइसे करिस, अइसे लिखाय सियाराम। लेकिन तुमन रामायण के पत्ता ला उठा के देखहू दाई, माता कैकई सियाराम अपन पति के संग मा देवासुर संग्राम में युद्ध करे बर गिस सियाराम। अइसे रामचरित मानस में लिखा हे सियाराम, अइसे रामचरित मानस में लिखा हे कही सियाराम। दाई हो, जब बनवास के समय आथे ना मैया, त हमन कथन सियाराम, माता कैकई निंदनी हरे, माता कैकई कइसे करिस, अपन बेटा ला बनवास भेजिस, अइसे कहिके कथन दाई। लेकिन माता कैकई निंदनी नोहे दाई, माता कैकई बंदनी हरे सियाराम, माता कैकई बंदनी हरे कही सियाराम। जे अपन बेटा राम के खातिर सियाराम, अपन बेटा राम ला 14 साल के बनवास भेजिस दाई। अगर माता कैकई नहीं होती तो ना कभी होली होती, ना यहाँ दिवाली होती दाई, ना ते होता, ना मैं होता, यहाँ कुछ नहीं होता कही सियाराम। ये माता कैकई के पुण्य के प्रताप हे सियाराम, माता कैकई के कर्म हे सियाराम, जे आज भगवान राम ला 14 साल के बनवास दिस, ये सिर्फ भगवान के महिमा से दिस दाई। माता कैकई निंदनी नोहे दाई, माता कैकई बंदनी हरे कही सियाराम। अब महतारी हमरो पीला बत्ती संकेत करत हे सियाराम। अब 5 मिनट शेष बताथे कही सियाराम। एक भजन के बाद दाई, ये मंच ले सुंदर ढंग ले विदा हो जाबो कही सियाराम। अब संगवारी रे, मया बांध के राम, हे पीरीत के राम, हे पीरीत के राम, हे पीरीत के राम, हे पीरीत के राम। संगवारी रे मया बांध के पीरीत के, संगवारी रे मया बांध के पीरीत के, पीरीत के। जोड़े बर छूटे झन छूटे सिया राम के, का जादू मंतर मारे सिया राम के। जोड़े बर छूटे झन छूटे सिया राम। नाम लखन हे लड़े गाँव मा हो, मोरे मोरे पता ठिकाना हे, एला पूछत आव, मोरे नाम लखन हे, अरे राव, मोरे पता ठिकाना हे, एला पूछत आव। संगवारी रे, मया बांध के, पीरित के राम, पीरित के। संगवारी रे, मया बांध के, पीरित के राम, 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 पीरित। बोल सियापति रामचंद्र की, सियापति रामचंद्र की। श्री राम जय राम जय जय हो राम। श्री राम जय राम। चलिए, सम्मान में एक बार जोरदार ताली चाहूंगा आप सभी से। अभी आपने देखा और सुना।